कर सिंगारौं भैया री ग बी ग, सी ग बी ग, री ग बी ग। गौरी सिंगारौं दीदी रतना अउ कइना। गौरी सिंगारौं दीदी रतना अउ कइना। जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गया हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। जैसे कि आप मन ह शुरुआत में जो गाना गाए हव, ओला सब सुने ही होहू प्रायः, अउ जानत भी होहू कि ये कौन सा पर्व के गीत हरे, जो कि हमर अवइया समय में, अवइया महीना में आने वाला है, कहे जाए त दिवाली, है नी? तो दिवाली में हम का करथन, ईसर गौरा गौरी के ओखर स्थापना करथन, ओला ये करथन। त अभी के जितना मोर वीडियो आने वाला है, सब गौरी गौरा से रिलेटेड वीडियो ही आही। अभी लगातार एक दो ठो अभी पूरा ओमा जो जो ताल बजथे ओ गीत मन म, वो सब के मैं वीडियो डालने वाला हूँ। त आप मन हमर चैनल में बने रहू। तो सबसे पहली आज हम देखथन करसा सिंगारौं। करसा सिंगारौं वाले गीत जो अभी मैं गाए हूँ, आप मन ला सुनाए हूँ, वो गीत ऐसे गीत है कि जब करसा सिंगार करे जाथे, गौरी गौरा बर करसा ला सिरजाए जाथे, ओला ये करे जाथे, सजाए जाथे, त वही समय ये गीत ह चलथे। सबसे शुरुआत कहे जाथे गौरी गौरा में, सबसे शुरुआत गीत ही हरे। आप ला जहाँ भी अगर बजाना भी है, अगर आप लोक कला मंच मन में भी बजाहू, तो सबसे पहली करसा सिंगार होही। तो करसा सिंगारौं गीत म कौन सा ताल बजे हे, मैं आप मन ला बजा के बतात हूँ, फिर एखर ट्यूटोरियल बताहूँ। तो ए जो ताल मैं बजाए हूँ, ए ताल ला कहे जाथे दीपचंदी ताल। दीपचंदी ताल बहुत जगह सुने होहू, अरपा पैरी के धार वाले जो गीत हे, ओमा भी दीपचंदी ताल बजे हे। और ये वाले जो गीत हे करसा सिंगारौं, ओहू म उहीच ताल ह बजही। तो एखर बोल का हरे, शुद्ध के बोल मैं बतात हूँ, शुद्ध दीपचंदी ताल के मैं आप ला बोल ला बतात हूँ। एकर बाद ए जो बजाए हूँ, ओला बताहूँ। शुद्ध दीपचंदी ताल के बोल हे, धा धिन धा धा धिन, ता धिन धा धा धिन, धा धिन धा धा धिन, ता धिन धा धा धिन। लेकिन अब शुद्ध ला बजाबो तो ओतका खास मजा नहीं है। तो का करथन, हम एला थोड़ा अउ सजा देथन। तो एखर बोल मैं बतात हूँ आप मन ला। धा धिन धा धा धिन, ता धिन, नना तित नना तित, धा धिन धा धा धिन, ता धिन, नना तित नना तित, धा धिन धा धा धिन, ता धिन, नना तित नना तित। ये ला लगाहू। अउ जो नाना तित मैं जो बजात हूँ, वह नाना तित, उल्टा तित। मैं पिछले वाले वीडियो में आप मन ला सीधा तित के बारे में बता रहे हूँ, लेकिन सीधा तित ऐसे बजथे, लेकिन उल्टा तित हम का करबो, पहली ये वाले उंगली, ओकर बाद वही जगह में ये वाले, त उल्टा तित बजही। तो नाना तित, नाना तित, ये स्पीड रही, तो हमर ये दीपचंदी ताल ह अउ अच्छा सज जही। तो यही वाले ताल ह बजथे कोन म, यही म, का बोलथे, करसा सिंगारौं म। एला शुरुआत से मैं बतात हूँ। धा धिन, पहले धा बजाहू, ओकर बाद धिन बजाहू। धिन ला खुल्ला भी बजा सकत हो, आपके ऊपर है, खुल्ला बजाहू चाहे बंद बजाहू, लेकिन एखर बोल बतात हूँ। धा धिन धा धा धिन, ता धिन, नना तित नना तित, धा धिन धा धा धिन, ता धिन, नना तित नना तित। अब नाना तित ह का हे, अकेला मत हो जाए कि एकर साथ में का लगा देबो। नाना के जगह में ना जे रही, शुरुआत वाले ना रही ना, ओमा एला भी लगा देबो, तब अउ अच्छा खिल जाही। तो एकर बोल का निकलिस, वास्तविक बोल का निकलिस, धा धिन धा धा धिन, ता धिन, नना तित नना तित, धा धिन धा धा धिन, ता धिन, नना तित नना तित। तो ये वाले एकर बोल रहिस हे। एकर बाद अब आ जाही, कहे जाए त करसा सिंगार के बाद एक पतरी रैनी झैनी, जोहर जोहर मोर गौरी गौरा, गौरा सुते गौरी सुते, ओकर बाद ओगरी ओगरी, ओकर बाद आ जाही लाले लाले परसा। तो ये सब गीत मन के मैं आप मन ला ट्यूटोरियल बतात रइहूँ। अभी तो फिलहाल इही ला जानकारी दे देंव आज, अउ अगला वीडियो में आही हमर ओ वाले गाना मन के। तो तब तक के लिए संगवारी हो, आप मन से विदा लेथन। तब तक के लिए जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।